मसीह के ज़िंदा और जलाली नाम में सबको सलाम। खुदा का शुक्र करते हैं, बाप जी की तारीफ़ करते हैं नई ज़िंदगी के लिए, सुबह के लिए, और बाप के उन तमाम वादों के लिए हम शुक्र करते हैं जो मेरा और आपका खुदावंद हमेशा हमसे करता है। वो कहते हैं किसी बात की फ़िक्र ना करना कि कल क्या खाओगे, क्या करना है, सिर्फ फ़िक्र इस बात की करो हर बात में तुम्हारी दरख्वास्त दुआ और मिन्नत के वसीले से शुक्रगुजारियों के साथ उसके सामने पेश की जाए। हालेलुया। सिर्फ खुदावंद हमसे यही चाहते हैं। जिस तरह हमने देखा कि खुदा कहता है कि अपनी फ़िक्रें मुझे दे दो क्योंकि मुझे तुम्हारी फ़िक्र है। आज भी दुनिया का पालनहारा मेरी और आपकी फ़िक्रें करता है। आज भी जब हम उससे मांगते हैं तो वो हमें देने में कादिर है, वो हमें देता है। हालेलुया। और आज के ज़िंदा कलाम के लिए हम शुक्र करते हैं जो खुदा के वादे हैं, जो वो खुदावंद हमें बार बार ये कह रहा है, हमें उस पर यकीन करना है, अपने बाप के वादों पर तवक्कुल करना है, भरोसा करना है। और आज का कलाम है ज़बूर 55 उसकी 22 आयत में कि अपना बोझ खुदावंद पर डाल दे, वो तुझे संभालेगा, वो सादक को कभी जुम्बिश ना खाने देगा। पाक कलाम पढ़े जान पर खुदा की बरकत हो, खुदा का शुक्र हो, खुदा की तारीफ हो। इस वक्त ज़बूर नवीस उस आदमी की दुआ और जिसके दोस्त ने उसे धोखा दिया हो, दोस्त या बहन भाई जो भी तकलीफ़ देते हैं या धोखा देते हैं, तो उस पर हमें ये बताया जा रहा है कि हमें क्या करना है। अपना बोझ खुदा पर डाल देना है। हलाकत के गड़े में यहाँ इत्मीनान है कि हम खुदा के हैं, और इस इत्मीनान के बाहिस दुख और मुसीबतें ज़बूर नवीस को खुदा से अलग और जुदा नहीं कर सकते। कोई भी हमें खुदा की कुदरत से जुदा नहीं कर सकता। हालेलुया। हमें क्या करना है? हमें खुदा पे भरोसा रखना है, हमें खुदा पर उम्मीद रखनी है। जब हम उस पर ईमान और भरोसा रखेंगे तो हमारा खुदावन हमें हर मुश्किल से, हर तकलीफ़ से, जिस तरह हम देखते हैं कि यीशु मसीह खुद सलीब पर थे और उन्होंने क्या कहा, खुदा से मदद मांगी, फिर भी कहा मेरी नहीं बल्कि तेरी मर्ज़ी पूरी हो। हमने सिर्फ खुदा पर अपनी मर्ज़ी को छोड़ देना है। दुखों में, मुश्किलों में हमारा जाना ज़रूर है। दुखों के दौरान खुदा पर मुस्तकिल भरोसा रखना है ताकि हम टूटे ना, क्योंकि शैतान इसीलिए आता है, वो हमें कमज़ोर करना चाहता है और कमज़ोर कर कर हमें दूर करना चाहता है। हमें सिर्फ अपना आप क्या करना है, खुदा को सौंप देना है। जिस तरह खुदावंद यीशु ने कहा मैं अपनी जान तेरे हाथों में सौंपता हूँ। ये खुदा पर भरोसा था, इत्मीनान का इजहार है, जिस तरह लुका में भी बयान किया गया है। अगर हम लुका भी देखें, लुका 23 बाब उसकी 26 आयत में लिखा है, ज़रूर पढ़ें। लुका ने भी बयान किया कि यीशु ने सलीब पर ज़बूर नवीस के मुताबिक वो खुदा पर भरोसा किया। जिस तरह ज़बूर 37 उसकी 5-6 में है कि अपनी राह खुदा पर छोड़ दे और उस पर तवक्कुल कर, वही सब कुछ करेगा। वही तेरी रास्तबाजी को नूर की तरह और तेरे हक को दोपहर की तरह रोशन करेगा। हालेलुया। हमें सिर्फ उस जिंदा खुदावन पर भरोसा रखना है, चाहे मुश्किलें कितनी भी आए, चाहे तकलीफ किस तरह भी आए। देखें, शैतान कहीं से भी काम कर सकता है, शैतान कहीं भी जा सकता है। जिस तरह खुदावन यहूदा इस्करियोती जिसने खुदावन को पकड़वाया, वो उस मिशन का हिस्सा था। शैतान उसमें आकर उसे सब कुछ किया, पर खुदा ने क्या कहा, मेरे लिए होना तो ज़रूर था, लेकिन अफसोस जिसके वसीले से हुआ, जिसके ज़रिए से हुआ, उसका वो पैदा ही ना होता, लेकिन होना ज़रूर था। अगर आपकी ज़िंदगी में कहीं ना कहीं दुख आ रहे हैं, रास्तबाजी की वजह से तकलीफ़ें हो रही हैं, आपको परेशान किया जा रहा है, आपको दुख दिया जा रहा है, आपके बारे में गलत बातें की जा रही हैं, तो अब क्योंकि खुदा ने कहा मेरे साथ ऐसे करते तो तुम्हारे साथ भी करेंगे। क्योंकि शैतान किसी रिश्ते में भी आ सकता है, आपके दोस्त में भी आ सकता है, किसी में भी आ सकता है। तो आपने अपना तवक्कुल भरोसा किस पर करना है? किस पर करना है? जिंदा खुदावन पर भरोसा करना है, क्योंकि वही हमारी आस है, वही हमारा बाप है, वही हमें छुड़ाता है। क्योंकि उसने दुनिया, खुदा का कलाम हमें सिखाता है सारे रिश्ते छोड़ देंगे। खुदा का कलाम हमें यह भी सिखाता है कि मैं तुम्हें सुलह करने नहीं बल्कि अलग करने आया हूँ। हम देखते हैं कि घर में बहुत सारी चीज़ें होती हैं, माँ बेटी से, बहू सास से मुखालिफ क्यों है? क्योंकि खुदा का कलाम है कि वो उनकी राय अपनी है, उनकी सोचें अपनी हैं, हमारी सोचें अपनी हैं। तो ये खुदा का कलाम पूरा हो रहा है। हमें फ़िक्र नहीं करनी बल्कि हमें अपनी सारी फ़िक्रें खुदावंद
پر دے دینی ہے، کیونکہ خدا کا کلام ہمیں سکھاتا ہے زبور 56 اور اس کی 4 میں کہ میرا فخر خدا پر اور اس کے کلام پر ہے، میرا توکل خدا پر ہے اور میں ڈرنے کا نہیں۔ بشر میرا کیا کرے گا؟ ہم لوگ کیا کرتے ہیں؟ لوگوں سے ڈرتے ہیں، خدا سے نہیں ڈرتے۔ ہمیں صرف خدا سے ڈرنا ہے۔ لوگ ہمارا کوئی کچھ نہیں بگاڑ سکتا جب اوپر والے کا ہاتھ ہم پر بنا ہوا ہے۔ ہالےلویا۔ اس کے ساتھ ہمارا رشتہ مضبوط ہونا چاہیے۔ اگر خداوند میرا مددگار نہ ہوتا تو میری جان کب کی عالم رواں میں خاموش جا بستی، لیکن ہم شکر کرتے ہیں کہ ہمارا خداوند ہماری سپر ہے، ہمارا خداوند ہمارا زور ہے۔ تم جس سے مانگ رہے ہو نا وہ پوری دنیا اور تمہارے قدموں میں لانے پہ قادر ہے۔ ہالےلویا۔ یہ خدا کے وعدے ہیں، جس طرح خدا کے کلام میں لکھا، کیونکہ مجھ کو یقین ہے کہ خدا کی جو محبت ہمارے مسیح یسوع میں ہے اس سے ہم کو نہ تو موت جدا کر سکے گی، نہ زندگی، نہ فرشتے، نہ حکومتیں، نہ حالات کی، نہ استقبال کی چیز۔ ہمیں خدا کی محبت سے کوئی جدا نہیں کر سکتا۔ ہالےلویا۔ ہمیں لوگوں کو، کسی کو رٹھوں پر اور گھوڑوں پر اور اپنے پیسوں پر اور اپنے غرور پر بھروسہ ہے، پر ہمیں اپنے خداوند خدا سے مانگنے والے پر بھروسہ ہے، جس کی آنکھیں ساری جگہ لگی رہتی ہیں۔ لوگوں کی آنکھیں ہوتے ہوئے دیکھتے نہیں، وہ جنم کے اندھے ہیں، اس لیے کہتے ہیں وہ جنم کے اندھے ہیں، اور کان ہوتے ہوئے سنتے نہیں۔ لوگ بہت تھوڑے ہیں جو اپنی آنکھوں سے دیکھتے اور دل سے محسوس کرتے ہیں، کیونکہ دل جو خدا کا مسکن ہے، ہمیں اس میں اپنے آپ کو، خدا کے کلام کو رکھنا ہے تاکہ ہم اس کے خلاف گناہ نہ کریں۔ ہالےلویا۔ آئے ہم آج کے زندہ کلام کے لیے شکر کرتے ہیں جو خدا نے ہمیں دیا ہے، کہ اپنی ساری فکریں اسے پر ڈال دیں گے۔ ساری مشکلیں، پریشانیاں کچھ بھی ہوں زندگی میں، صرف خدا پر توکل کریں گے تو میرا اور آپ کا خدا کہتا ہے میں تجھے دائنے ہاتھ سے سنبھالوں گا، میں تجھے گرنے نہیں دوں گا۔ اگر راست باز 7 دفعہ گرتے ہیں تو 7 دفعہ خدا انہیں سنبھالتا ہے، کیونکہ وہ ان کے ساتھ ہے، کیونکہ ہم نے اس کا پاک نام پہچانا ہے، اور وہ ہمیں مشکل میں، ہر تکلیف میں، ہر دکھ میں ہمارے ساتھ ہے۔ ہالےلویا۔ آئے ہم اپنے ہاتھوں کو بلند کر کے سب کے لیے اس کلام کو اور اس کلام کی قدرت کو لے لیں، تاکہ خدا کا کلام ہم سب کی زندگی میں کام کرے، کیونکہ خداوند اپنے کلام کو نازل کر کے ہمیں شفا دیتے ہیں۔ ہر طرح کی شفا خداوند کے پاس ہے۔ اگر کوئی بیمار ہے تو آج کہہ دے کہ یہ جھوٹ ہے، کیونکہ میرا خدا میرے ساتھ ہے۔ کوئی بیماری ہمارے ساتھ رہ نہیں سکتی، ہمیں اپنی زندگی سے اسے نکال کر پھینکنا ہے۔ وہ کیسے؟ ایمان کے وسیلے سے۔ ایمان ہی کے وسیلے سے معجزات ہوں گے۔ اگر روزگار نہیں تو خدا کی حضوری میں آئیں اور اس کے وعدوں کو، خدا کو خود یاد کرائیں کہ خداوند آپ ہی نے تو کہا تیرے راست باز لوگ کے گھر میں کبھی کسی چیز کی کمی نہ ہوگی، کیونکہ میرے خداوند کو جب ہم اس کی حضوری میں آ کر اس سے مانگتے ہیں اور ان وعدوں کو جو خداوند نے ہمارے لیے کیے ہیں اس پر اپلائی کرتے ہیں اپنے آپ پر، تو خدا کا جلال، خدا کی قدرت ہمارے ساتھ رہتی ہے۔ ہالےلویا۔ ہم سب کے لیے دعا کرتے ہیں، جتنے بھی بیمار ہیں، آج ہاسپٹل میں ہیں، گھروں میں ہیں، اے میرے زندہ خدا باپ انہیں شفا دے، کیونکہ آپ شافی ہیں۔ اور آج ہر کمی، ہر کمزوری یسوع کے نام سے جائے خدا باپ جی۔ تمام گھروں کے خطے بھرے رہے میرے خداوند، کبھی کسی چیز کی کمی نہ ہو۔ خدا کی رحمت اور خدا کی برکت ہمیشہ سب کو گھیرے رہے۔ ہالےلویا۔ اور خداوند اپنا چہرہ ہم پر سب پر جلوہ گر کرے۔ ہالےلویا۔ خدا باپ سب کے ساتھ ہو اور سب کی حفاظت کرے، یسوع کے نام سے آمین۔ یقیناً بھلائی اور رحمت عمر بھر ہم سب کے ساتھ رہے گی، اور ہم ہمیشہ اپنے خداوند کے گھر میں سکونت کریں گے، آمین۔ خداوند یسوع مسیح کا فضل، خدا کی محبت اور روح القدس کی شراکت ہم سب کے ساتھ ہوتی رہے، آمین۔ گاڈ بلیس یو آل۔